आयो, आबा और भाई बहन मन, सब मन के जय जिसु। हमें बछर के 24वां एतवार में पहुँची और ई रविवार में प्रभु यीशु हमके ईश्वर के प्रेम के बारे में बताते हैं। संत लूकस के अनुसार अध्याय 15, पद संख्या 1 से 32 तक, जहाँ यीशु हमके तीन ठो दृष्टांत के द्वारा ईश्वर के प्रेम के हमके बता दें। सबसे पहला में है हेराल भेड़ा, दूसरा में है हेराल सिक्का और तीसरा में है हेराल बेटा। तो हेराल भेड़ी के बारे में हमें जानेला कि वो भेड़ी झुंड से भटक जाए रहे और चरवाहा उके खोज के निकलाएला और जखन वो पावेला, उके अपन खांध में बोई के आने और आनंद मनाएला। हमार जीवन में भी ऐसा समय आवेला जखन हमें वह भेड़ी रकम झुंड में नहीं रह के, मतलब ईश्वर के कहल वचन के नहीं सुन के हमें दूर चल जाइला, हमें रास्ता बेड़ाई जाइला। लेकिन ईश्वर अपन चरवाहा मन के भेजेला और उकर से भी अधिक अपने आप हमार खोज में आवेला। दूसरा में है हेराल सिक्का। हेराल सिक्का जखन हेराई जाएला, वो अपने से घुर आवे के लिए नहीं पारेला। हिया हमें देखी, ई महिला बाती जलाई के, घर के झड़ुआई के वो सिक्का के खोजेला और जखन पावेला, वो खुशी मनाएला। हमार जीवन में भी ऐसा समय है जखन हमें अनजान में नी जान के, नी सोच के हमें ईश्वर से दूर चल जाएला। लेकिन ईश्वर हमके खोजेला और जखन वो पावेला, वो खुशी होवेला। और तीसरा में है हेराल बेटा। एक अब्बा के दुईटा बेटा रहे। छोटका बेटा एक दिन अब्बा से आवेल और कहेल, "अब्बा, मोर भाग में जितना संपत्ति है, मोके दे दे।" और अब्बा हर ओके नी रोखेला और उकर संपत्ति के भाग कर के वो उकर भाग के ओके दे देला। और 2-3 दिन में वो बेटा अपन संपत्ति के जमा कर के, ओके बेच के, पैसा के लेके वो दूर देश चल जाएला। और जखन वो दूर देश पहुंच जाएला, हुआ अपन पैसा के बेकार के जिंदगी में, पाप के जिंदगी में जी के वो अपन पैसा के उड़ाई देला। और वचन कहेल कि वो देश में अकाल होएला और उके कहूँ काम नहीं मिलत रहे और उके बहुत जोर से भूख लग रहे और अपने आप के एक नौकर के रूप में गोहरी दाना देख लगिन वो राजी होत रहे। लेकिन उके होले भी खाए के लिए कोनो नहीं मिलत रहे। जखन उके जोर से भूख लग रहे, कोनो खाए के लिए नहीं मिलत रहे, वो अपन आबा के बारे में सोचला और कहेल कि मोर आबा के घर में नौकर मन लगिन भी खाए से अधिक खाए के ले पावत है और हिया मोय भूखे मरत है। और वो अपन आबा के मोरम प्यार के मनन चिंतन करे लगे और कहेल, मोय हिया से उठबू, मोय उठ के मोर आबा ठेन जाबू और मोर आबा के कहबू, "आबा, मोय ईश्वर के विरुद्ध और तोर नजर में पाप कर। मोय तोर बेटा कहे के योग्य नखो। मोके एक नौकर के रूप में राख।" और वही अब्बा के प्यार के मनन चिंतन करते उके शक्ति मिलेला और उ उठ के अपन आबा ठिन चले के लागेला। और हमें देखिला, उकर आबा ओकर बेटा के जखन उ दूर में रहे, उ चिन्हे के पारेला। और वचन कहेल कि अब्बा हर कूद के जाएला और उ बेटा के गले लगाएला और चुमा करेला। हमें भी ऐसन समय में पहुंच जाएला, हमार जीवन में भी केखनो ऐसन समय आवेला जखन हमें जान बुझ के, जैसन कि ई बेटा अपने आप से मतलब डिसीजन लेगेला और दूर देश जाएला। इसराइली जाति मन लगिन तीन ठो चीज बहुत इम्पोर्टेंट रहे, बहुत मूल्यवान रहे। वो है कि सबसे पहला देश, जे कि ईश्वर उमन के दे रहे। दूसरा है कि मंदिर, जहाँ उमन ईश्वर के उपस्थिति के महसूस करेना और तीसरा है कि जहाँ आज्ञा पालन। तो हमें देखिला ई छोटका बेटा के जीवन में कि उ वचन कहेल कि उ दूर देश गेलक, मतलब जे देश ईश्वर दे रहे, जहाँ खुशी के नदिया बहत रहे। ओके छोड़ के वो दूर देश गेलक। ईश्वर के मंदिर से वो दूर गेलक, मतलब ईश्वर के उपस्थिति से वो दूर गेलक, ईश्वर के आशीर्वाद से वो दूर गेलक और आज्ञा पालन नहीं करलक। हमें भी हमार जीवन में जखन दूर देश चल जाए, मतलब ईश्वर से दूर चल जाएला, ईश्वर के उपस्थिति से दूर चल जाएला, ईश्वर के आशीर्वाद से दूर चल जाएला और हमें आज्ञा पालन नहीं करेला। यह हमें देखिल कि ये बाप कूद के जाएला और बेटा हर के गले लगाएला और चुमा करेला। एकर मतलब दुईठू है। एक तो कि ई आबा खुशी रहे कि ओकर बेटा हर घूर के अलग और दूसरा, इसराइली यहूदी जाति में जे आज्ञा पालन नहीं करत रहे, उमन के पखना से मार के मोराई देत रहे। तो आबा हर कूद के जाएला, कारण कि दूसरा केहू देखे के लागे आबा हर अपन बेटा के अपनाई, मतलब आबा हर ओके रक्षा करे के लिए कूद के जाएला और गले लगाएला और चुमा करेला और बेटा हर कहेला, "आबा, मैं ईश्वर के विरुद्ध और तोर नजर में पाप कर हो। मैं तोर बेटा कहे के योग्य न हो।" उतने कहे कहत तक आबा हर कहेल कि इकर लगिन अच्छा कपड़ा लाना, ओकर हाथ में अंगूठी पिंधावा, ओकर गोड़ में जूता पिंधावा और बछड़ा के मारा। हमें खुशी मनाबई, हमें आनंद मनाबई, कारण कि ई मोर बेटा मर जाए रहे, उ जी आए, हेराए जाए रहे, उ के मैं पालो और वन खुशी मनाए ना। हमार जीवन में भी हमें जितना भी पाप करेला, दोष करेला, ईश्वर से जान बुझ के, हमें जानेला कि मैं ई काम के करत हो, मैं ऐसन सोच में डूबल हो, ऐसन काम में मैं डूबल हो, जेकर द्वारा मैं ईश्वर से दूर जात हो। होले भी हमें वहे काम मन के करीला जहाँ हमके ईश्वर से दूर ले जाएला। लेकिन ईश्वर हमके जबरदस्ती नहीं करेला, लेकिन वो हमार आसरा देखेला, कौन दिन मोर बेटा घुर आवे, कौन दिन मोर बेटी घुर आवे। और जेखन हमें ईश्वर के प्यार के मनन चिंतन करबोई करीला, तो हमके ताकत मिलेला कि ऊ अब्बा के प्यार ठिन घुर आवे के लिए। मोर दुलर भाई बहन मन, हमें मनुष्य होवल के कारण हमर में है कि हमें सब समय में जे हमके अच्छा लगेला, हमार मन में अच्छा लगेला, ओखे करे के लिए सोचिला और हमें ईश्वर से दूर चल जाएला, ईश्वर के नजर से दूर चल जाए। लेकिन हमार ईश्वर इतना प्यार करे कि वो हमार आसरा देखेला और हमें ईश्वर के वो आसरा के पूरा करे के लिए पड़बे। जखन हमें ईश्वर के प्यार के मनन चिंतन करबे, जखन हमें ईश्वर हमके कितना मोरम करेला, कितना प्यार करेला, ओके हमें मनन चिंतन करबे, तो हमके हमार वो पाप से, हमार वो दूर जगह से, ईश्वर के से दूर चल जाए, वहाँ से हमके उठ के ईश्वर के पासे आवे के लिए हमके ताकत, हमके शक्ति मिली। सहे लगे मोर विश्वास है कि हमें ईश्वर पिता ईश्वर के जे हमार लगे अद्भुत प्रेम है, ओके हमें मनन चिंतन करते रहो हमार दैनिक।